ଆଜି ଆମେ ଶିଖିବା ଫେଡାଣ। ଫେଡାଣକୁ ବିୟୋଗ କୁହାଯାଏ। ଆଗରୁ ଆମେ ବିୟୋଗ ଶିଖି ସାରିଛୁ। କେମିତି ବିୟୋଗ ଶିଖିଥିଲୁ? ମନେକର ଲେଖା ହେଇଛି 345 ବିୟୋଗ 200, 3 ରେ 2 32। ତ ବିୟୋଗ କଲେ କେତେ ହବ? 5 ରୁ 2 ଗଲେ 3, 4 ରୁ 3 ଗଲେ 1, 3 ରୁ 2 ଗଲେ 1। এই ବିୟୋଗଟା ଆମେ ଶିଖିଥିଲୁ। ଡାହାଣରୁ ବାମକୁ ବିୟୋଗ କରାଯାଏ। ବାମରୁ ଡାହାଣକୁ ବିୟୋଗ ଶିଖିବା ପୂର୍ବରୁ ଆଗେ ଏଇ ବିୟୋଗ କରିବା। ଏଠି ମନେକର ଲେଖା ହେଇଛି 100 ବିୟୋଗ 6 ରେ 2 62 ସମାନ କେତେ? ତ ଏଟା ତ ଧାର ନେଇକି କରିବ। ଏଠି 0 ରୁ 2 ଯାଇପାରିବନି, 0 ରୁ ଧାର ଆସିପାରିବନି। ସେଥିପାଇଁ ଏଠିକି ଯିବା, 1 ପାଖରୁ ଧାର ଆଣିବା। ଏଠି ହେଲା 10, 10 ପାଖରୁ ପୁଣି ଏଠି ଧାର ଯିବ। ଏଠି ହେଲା 10, ଏଠି 10 କରିଥିଲେ 10 ରୁ 1 ଧାର ଯାଇଥିଲା, ଏଠି ହେଲା 9। ତାହେଲେ 10 ରୁ 2 ଗଲେ 8, 9 ରୁ 6 ଗଲେ 3। এটা ଆମେ ଜାଣିଛେ। କିନ୍ତୁ ବିନା ଧାର ନେଇକି ମଧ୍ୟ ବିୟୋଗ କରିହବ। କେମିତି? ନା 100 ବିୟୋଗ 1 ସମାନ କେତେ? 9 ରେ 9 69। 62 ବିୟୋଗ 1 ସମାନ କେତେ? 6 ରେ 1 61। ତ ବିୟୋଗ କରିଦେବା। 9 ରୁ 1 ଗଲେ 8, 9 ରୁ 6 ଗଲେ 3। ଦେଖ ଏଠି ଯଦି ଆମେ ବିୟୋଗ କରିବା ତାହେଲେ ଏଠୁ 16 ପାଖରୁ ଧାର ଆସିବ, ଏଠୁ ଧାର ଆସିବ। ଏଠି ଧାର ଆସିଲା, ଏଠି 10 ହେଲା। 10 ପାଖରୁ ଏଠି ଧାର ଆସିଲା କେତେ ହେଲା? 10 ହେଲା। 10 ରୁ 2 ଗଲେ 8, ଏଠି 10 କରିକି ଏଠି ଧାର ଯାଇଥିଲା, ଏଠି ହେଲା 9, 9 ରୁ 6 ଗଲେ 3, ଏଇଠୁ ହେଲା 0। ତାହେଲେ 3 8 38। ଦେଖ କେତେ ସହଜ ନା? ପୁଣି ଆଉ ଗୋଟେ ସେମିତି ଗୋଟେ ବିୟୋଗ କରିବା। ମନେକର ଲେଖା ହେଇଛି 1000 ବିୟୋଗ 3 4 5। ଏଟାକୁ ବିୟୋଗ କରିବା। এটা লেখা ହେଇଛି 1000 ବିୟୋଗ 345। ଯଦି ଆମେ ଧାର ନେଇକି ବିୟୋଗ କରିବା ତାହେଲେ ଆମକୁ ସମୟ ଲାଗିବ। ତ ଏଇଠୁ ଧାର ଆସିପାରିବନି, ଏଠୁ ଧାର ଆସିପାରିବନି, ଏଠୁ ଧାର ଯିବ ଏଠିକି, ତାପରେ ଏଠି ଧାର ଯିବ, ଏଠି ଧାର ଯିବ। ତ ଆମକୁ ଟିକେ ସମୟ ଅଧିକା ଲାଗୁଛି। ଏଠୁ କଣ କରିବା? ନା ବିୟୋଗ 1 କରିବା। ବିୟୋଗ 1 କଲେ କେତେ ହବ? ନା 999। এটা বিয়োগ 1 কলে কেতে হব? না 344। কেতে বাহারিব? 9 ରୁ 4 গলে 5, 9 ରୁ 4 গলে 5, 9 ରୁ 3 গলে 655। উত্তর আমার ঠিক আছে কি নাই ଦେଖିବା। এঠু ধার ଯାଇପାରିବ ନାହିଁ। এঠু মধ্যে ধার, এঠু ধার আসলে ঠিক 10, 10 পাখরে ধার আসলে 10, 10 পাখরে ধার আসলে 10, 10 ରୁ 5 গলে 5, এঠু 10 পাখরে 1 ধার ଯାଇଥିବାରୁ 9 ରୁ 4 ଗଲେ 5, ଏଇଠି 10 ଥିଲା 10 ରୁ 1 ଧାର ଯାଇଥିବାରୁ 9 ରୁ 3 ଗଲେ 600। ଦେଖ ଉତ୍ତର ପୁରା ସମାନ। ଏବେ ଏଇ ବିୟୋଗ କରିବା। ତ କେମିତି କରିବା? ଧାର ନେଇକି ଆମେ କରିବା ନାହିଁ। ବିନା ଧାର ନେଇ କେମିତି କରିବା? ଏଠାରୁ ବିୟୋଗ 1 କର। କେତେ ବାହାରିବ? 4999। এটা বিয়োগ 1 কর। 1233। 9 ରୁ 3 ଗଲେ 6, 9 ରୁ 3 ଗଲେ 6, 9 ରୁ 2 ଗଲେ 7, 4 ରୁ 1 ଗଲେ 3। ଉତ୍ତର ଠିକ ଅଛି କି ନାହିଁ ଦେଖିବା। ଏଠି ହେଲା ଏଠୁ ଧାର ନବା। 5 ପାଖରୁ 1 ଧାର ଆସିଲେ 10 ହେଲା। 10 ପାଖରୁ ପୁଣି 1 ଧାର ଯୋରେ ଏଠି 10 ହେଲା। 10 ପାଖରୁ ପୁଣି 1 ଧାର ଯୋରେ 10 ହେଲା। 10 ରୁ 4 ଗଲେ 6, ଏଠି 10 ଥାଇକି 10 ହେଲା ପରେ 1 ଧାର ଯାଇଥିବ, ଏଠି ହେଲା 9, 9 ରୁ 3 ଗଲେ 6, ଏଠି 9 ରୁ 2 ଗଲେ 7, 4 ରୁ 1 ଗଲେ 3, 3776 ହେଲା। ଦେଖିଲେ ସହଜ ତ। ପୁଣି ଏଇଟା କରିବା। এটা হলো 2000। 2000 হলে বিয়োগ 1 সমান কেতে? 1999 বিয়োগ 1 সমান 1466। 1466 বিয়োগ করে সুবিধা। 9 ରୁ 6 গলে 3, 9 ରୁ 6 গলে 3, 9 ରୁ 4 গলে 5, 533। এটি মধ্যে বিয়োগ কলে সেটিকে বাহারিব। এটু ধারে 10 ରୁ 7 গলে 3, 9 ରୁ 6 ଗଲେ 3, 9 ରୁ 4 ଗଲେ 5, ଆଉ 1 ରୁ 1 ଗଲେ 0। ତାମାନେ ଏବେ ଆମେ ଶିଖିଲେ ବିନା ଧାର ନେଇକି ମଧ୍ୟ ଆମେ ବିୟୋଗ କରିପାରିବା। ଚାଲ ଏବେ ଆମେ ଶିଖିବା
ଆଗରୁ ଆମେ କରୁଥିଲେ କଣ ଡାହାଣରୁ ବାମକୁ, ଆଜି ଆମେ ଶିଖିବା ବାମରୁ ଡାହାଣକୁ କେମିତି ବିୟୋଗ କରାଯାଏ। ଚାଲ ଏବେ ଆକୁ ବିୟୋଗ କରିବା। ତ କଣ ବିୟୋଗ କରିବା ନା ବାମରୁ ଡାହାଣକୁ ବିୟୋଗ କରିବା। ଆଗରୁ ଆମେ ଶିଖିଛୁ ଯେ ବଡ ସଂଖ୍ୟାରୁ ସାନ ସଂଖ୍ୟାକୁ ବିୟୋଗ କରାଯିବ। ସାନ ସଂଖ୍ୟା ଯଦି ଉପରେ ଥିବ ବଡ ସଂଖ୍ୟାକୁ ବିୟୋଗ କରିହବନି। ତ ଏଟା ଆମେ ଦେଖ କେମିତି କରୁଛେ। 6 ରୁ 2 ଗଲେ କେତେ ରହିଲା 4। ଦେଖ ଏଠି ଉପରେ ଅଛି ସାନ ସଂଖ୍ୟା, ତଳେ ଅଛି ବଡ ସଂଖ୍ୟା। ଏଠି 9 ରୁ 7 ଗଲେ କେତେ? 9 ରୁ 7 ଗଲେ 2। 2 ଯେହେତୁ ତଳେ ବଡ ସଂଖ୍ୟା ଅଛି ଉପରେ ସାନ ସଂଖ୍ୟା ଥିବାରୁ ତା ଉପରକୁ ଗୋଟେ ଗାର ଦିଅ। ଗାର ଦେଇ କଣ କରିବ ନା 40 ବିୟୋଗ 2 ସମାନ କେତେ ନା 3 ରେ 8 38। यार उत्तर होउची 3 रे 8 38। एटा हला आपनकर उत्तर। एठी आपण करिके देखंतु 7 रु न जाई परिबोनी। एठु धार आसला 1 ताले 17 17 रु 9 गले 8 एठला 5 5 रु 3 गले 3। कोन मो जोडा धार नेकी करछु सेटा सहज ना एटा जे आपण करते एटा सहज। देखंतु एटा हला फटाफट होउची। एठी गोटे देखियो 4 रु 2 गले केते 2 5 रु 8 जाई परिबोनी सेति पई तोड़ 8 रु 5 गले 3 3 तो ऊपर सान संख्या तले बड़ संख्या थिबारु 3 ऊपर गोटे गार दे दंतु। एटा 20 वियोग 3 23 2 रे 3 23 अछि। एटा हबो 20 वियोग 3 समान 1 रे 7 17। उत्तर होची 15 रु 8 गले 7 4 15 15 रु 8 गले 7 3 रु 2 गले 1 1 रे 7 17। एटा भी देखंतु 6 रु 3 गले 3 एटी 1 रु 4 जाई परिबोनी सेते 4 रु 1 गले केते 3 3 ऊपर गार दे दिंतु। तो केते हला ना 30 वियोग 3 30 वियोग 3 समान केते 2 रे 7 27। देखिले तो केते सहज केते आ फटाफट मध्ये हेई जाउची। आ एटा टिके प्रैक्टिस करंतु टिके जे कोन जिंस आपण जे प्रैक्टिस न करिवे ताहले आपण करिवे केमते टिके प्रैक्टिस करंतु देखिवे बहुत सहज रे आपण शीघ्र शीघ्र वियोग करि परिवे। चलंतु पुणी आगु को पढिबे। एटा हला 2 अंक विशिष्ट कले तापर 3 अंक विशिष्ट करिवे। चलंतु एई वियोग पुणी बामरू डाहाण को करिवा। तो केमती करिया 4 रु गले केते 3 बड़ संख्या रो सान संख्या बिया गला 1 रु 5 जाई परिबोनी सेते तळो 5 रु 1 गले 4 तळ संख्या रो ऊपर संख्या को बियोग करथारु ता ऊपर गोटे गार 6 रु 8 जाई परिबोनी 8 रु 6 गले 2 हला ता 345 होसी। तो आको कोन करिवो ना दीटा संख्या ऊपर देखो 1 10 100 दीटा संख्या ऊपर गार अछि माने दीटा छोट छोट संख्या को आमे वियोग करिछु। तो सेति पई 300 वियोग 4 2 42 समान 300 300 रु 1 गले 219 वियोग 1 समान 4 1 41 9 रु 1 गले 8 9 रु 4 गले 5 एटा 2 उत्तर होउची 258 हला उत्तर। एटा होउची आपनकर उत्तर। 16 रु 8 गले 8 10 रु 5 गले 5 3 रु 1 गले 2 258 टा होउची उत्तर। तो 5 रे 8 58। तो एटा करिवा 6 रु 3 गले 3 7 रु 4 गले 3 2 रु 5 जाई परिबोनी 5 रु 2 गले 3 3 ऊपर गार होला 333। एटा देखो डाहाण पटे गोटे संख्या जो अछि सेटा रे केवल गार दियाइछि ता पाखरे जो संख्या अछि ता ऊपर गार नै। ये 3 को 3 रहइबो एटा केते 30 वियोग 3 कले केते 2 रे 7 27 327। एतके एला उत्तर करिके देखिबा 12 रु 5 गले 7 6 रु 4 गले 2 6 रु 3 गले 3 देखलो केते फटाफट उत्तर सब बाहरुछि। एटा आउट हैला कोनटा 6 रु 2 गले 4 8 रु 5 गले 3 एठी देखो ऊपर सारी संख्या 6 रु 4 गले 2 ताले कोन करी या ऊपर हमें गारटा दे देबे 4 को 4 रहिला 4 को 4 कोन पाइ रहिला कारण एटा गोटे संख्या रे केवल गार दिया हैछि ता पाखर जो संख्या अछि 10 को संख्या रे कोन करिवा 30 वियोग 2 करिवा 4 को 4 रहिला 30 वियोग 2 जे कते 2 रे 8 28 428 देखिवा 14 रु 6 गले 8 7 रु 5 गले 2 6 रु 2 गले 4 उत्तर एटा होची आपनकर उत्तर। फटाफट हैला ना टिके तो आपनको प्रैक्टिस करिवा पई पड़िबो नहले बहुत ही सहज धार नै कि कला बडा होय तो गणिबारे हमर भूले पारे किंतु एटा देखो बहुत सहज टिके प्रैक्टिस करंतु निहाती हे जिवो। चलो तो एई बेग करिवा सेही बामरू डाहाणको। तो केमिति करिवा
3 ରୁ 1 ଗଲେ 2 উপরে এটি সান সংখ্যা আছে এটি বড় সংখ্যা আছে 6 ରୁ 2 গলে 4 ইয়া উপরে 11 কারণ তলে বড় সংখ্যা আছে উপরে সান সংখ্যা আছে 5 ରୁ 3 গলে 2 8 ରୁ 1 গলে 7 ইয়া উপরে 11 ହେଲା তো কোন করিবে এটা দেখন্তু এটি গোটে সংখ্যা আছে তারপরে 11 ଅଛି তারপরে ইয়া পাখরে গোটে সংখ্যা আছে তারপরে 11 নাই তো এটা কোন করিবে না এটা 20 বিয়োগ 4 20 বিয়োগ 4 গলে আপনার আসিবো কেতে 16 এটা করিবে 20 বিয়োগ 7 20 বিয়োগ 7 গলে আপনার আসিবো 13 देखियो उत्तर हमर ठीक अछि कि नै एतिकी होछि हमर उत्तर उत्तर हमर ठीक अछि कि नै एठी बियोग करे 11 11 रु 8 गले 3 4 रु 3 गले 1 12 रु 6 गले 6 2 रु 1 गले 1 देखो पूरा उत्तर हमर ठीक ठाक अछि हला तो एटा मध्ये सेमति करबा 5 रु 2 गले 3 6 रु 8 जाय परिबोनी सेति 8 रु 6 गले 2 7 रु 1 गले 6 4 रु 3 गले 1 तो एटा कोन करबा ना 30 वियोग 2 30 वियोग 2 कले आसीबो 28 एटा होछु 60 वियोग 1 कले 5 रे 9 60 एबे देखि हमर ठीक अछि कि नै 13 रु 4 गले 9 एटी धार देथिला 6 रु 1 गले 5 16 रु 8 गले 8 4 रु 2 गले 2 देखो उत्तर हमर पूरा पूरा ठीक अछि आउ केते फटाफट मध्ये हे जाउछि एटा सेमिति कोन करबा से बामरु करबा 6 रु 2 गले 4 3 रु 5 जाय परिबोनी सेते 5 रु 3 गले 2 6 रु 1 गले 5 7 रु 4 गले 3 तो एटा बेले कोन करबा ना देखो तीनटा संख्या रे 11 अछि प्रथम संख्या रे 11 अछि द्वितीय संख्या रे 11 अछि तृतीय संख्या रे 11 अछि आ एटा जो लास्ट जो संख्या अछि सेटा रे 11 नै तो एटा रे कोन करबा ना 1 10 100 1000 4000 वियोग 253 4000 वियोग 253 4000 रु 1 वियोग कले एतर मध्ये 1 वियोग करिया ना 3999 वियोग 1 कले 200 53 1 वियोग कले 200 5 रु 2 9 रु 2 गले 9 रु 2 गले केते 7 9 रु 5 गले 4 9 रु 2 गले 7 3 को 3 देखो फटाफट उत्तर होची 3745 3747 देखिबा ठीक अछि कि नै 14 रु 7 गले 7 एठी अछि 10 10 रु 6 गले 4 एठी अछि 12 रु 5 गले 7 एठी 5 रु 2 गले 3 पूरा उत्तर ठीक अछि टिके खाली आपको कष्ट करिया पे पड़िबो टिके प्रैक्टिस करंतु गोटे दिन देखिबा आपण टिके मन लगे प्रैक्टिस करंतु आपको बहुत सहज लागिबो आपण फटाफट वियोग करि परिबे आपण किछि असुविधा होबनी जति किछि असुविधा है मते कमेंट करंतु आज पई एतिकी काली की पणी नु आपण सिखबे।